राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम है। अर भई आज एकादशी की कथा सुणा द्यां। हाँ। अक एकादशी अर द्वादशी बेबे दोनों भाण थी। अर तै एकादशी तै बड़े उस तै व्रत करया करती कि एकादशी के दिन तै जीजी ना तै कंघी करया करूं अर ना कपड़े उसे पहरया करें, धोए धाए पहरेंगे, हाँ, मतलब न्यू कोन्या, हाँ। संगरना कोन्या। ना। अर बे काजल नहीं डाल्या करें। कई चीज इसके नेम होया करते, खरीब तै क्या ही के ना चावल नहीं बनाया करे, चुगली नहीं करया करे जीजी। हाँ। झाड़ा पीछे ना करया करे। हाँ, राम का ही नाम होया करे सारे दिन, बस परमात्मा में, कृष्ण भगवान में विश्वास रखो। और तो जीजी जाले जुले ना तारया करे। जाले ना तारया करे। अच्छा, ना जाणे होगी बड्डी लुगाई, हमनै तो कोई ना बेरा थी इस बात की खर। अर तबे बे के होया, वा द्वादशी का न्यू रहंती, अक ग्यारस नै तो व्रत करे हैं, दुनिया इन्नै कम पसंद करे, भूखी मरे। हाँ। अर द्वादशी नै बढ़िया बढ़िया भोजन मिले। खीर बने, अर चूरमा बने। मन्नै ज्यादा पसंद करे हैं। अक द्वादशी का दिन बढ़िया हो। हाँ। अर जीजी ग्यारस तो थी वा गरीब, अर द्वादशी थी घणी साहूकार। तो उका तो और न्यू घमंड रहता, अक मैं द्वादशी सूं, अर तो मन्नै दुनिया आशीर्वाद देवे है, अक आज व्रत खोलेगी, अच्छा बढ़िया भोजन करेगी, दान करेगी, तो मैं बड्डी सूं। तो के होया, न्यू में बेबे सहज सहज उनके बालक बड्डे हो गए। इब द्वादशी के छोरे की शादी थी। तबे कार्ड दिया ग्यारस कै भी। इब वा गई अर तै कहण लाग्गी, उकै तबे नौकर चाकर काम करे थे। तै कहण लाग्गी, बोले, ये देख कै वा के ओढ़ पहर के आ रही है, इसा ए गरीब काम सै। अर तब देखण गई बांदी। अर तब बोली कि इसा ए पुराना सा तो सूट पहर रही सै। अर संगर भी कोन्या रही। बोली, ये इसनै भैंस्यां आले में बैठा दिए तै। अर तै जीजी वा भैंस्यां आले में बैठा दी। न्यू बोली के भैंस्यां आले में बैठा दी। ये बे बीच में ना बोल्या करो, मैं तो फिर भूल जाऊँ। अर तै बेबे बासी कुसी रोटी बोल्या दिया इसनै, जब खाणा खुलेगा, जब खुलेगा। वा बोली कि ना, मैं तो रोटी कोई ना खाऊं इब, मेरा तो आज व्रत सै। अर तै जीजी चली गई, कोई बात ना। अगले दिन व्रत खोलना था, तबे उस ताईं तबे बासी रोटी पहुंचा दी। इब उसनै तो बासी रोटी भी इसी बर्फी लागे जीजी, क्यों वा थी भगवान के सत पे। क्याहें में नाम नहीं धरे, किसे की चुगली नहीं करे और किसे की चर्चा नहीं करे। जिसी या सामने भाण बैठी। और तबे बस नाम, भगवान का नाम लेणा और उस समय ध्यान राखणा और किम्मे मिल जाओ वो ही खाणा। अर तै बेबे वा चालण लाग्गी, पर उसनै न्यू बाट, अक आए घरां जाऊंगी, क्यूकर बड़ूंगी, बालक न्यू कहेंगे, माँ मौसी के तै के ल्याई। तै न्यू बोली, अक या मेरे किम्मे बांधे भी कोन्या के, खाण नै तो कुछ ना दिया, पर थोड़ा बहुत इसा तो बांध दे, मेरा घर में बड़न का राह हो जा। अर पहले पड़ोस अड़ोस में बांट्या करते मिठाई। बालक राजी हो जा। अरे इब तो छूट गी मिठाई बांटनी। हाँ, अर तै जीजी है बोल्या पड़ोस में जाके के बांटूंगी। अर तो ना सोची अकेले, इन्नै बांधी तो कोई नहीं, उन्नै तो कुछ ना दिया। चाल पड़ी, उन्नै बेबे रास्ते में खेत में तै ओड ओड माटी के लाडू से बनाए अर एक कपड़े में बांध लिए। बोले, सर पर धर के ले जाएंगी, कोई नहीं जानेगा, लाडू ले रही है। अर तो जाकर ना अपना घर आओ का तो कच्चा घर था। टांड पर धर दिए वे, वा पोटली न्यू की न्यू। बालक भाजे आए, माँ मौसी के तै के ल्याई, माँ मौसी के तै के ल्याई। बोली, रे बेटा, कुछ ना, तेरी मौसी का इब घणा काम खिंड रहा था, हाँ। अर थोड़ा बच रहा था। कोई बात ना बेटा, अपने घर के तो न्यू भी रह जाया करें। अर वा न्यू बोली, औरां नै निमटा कर, तेरे पहुंचाऊंगी मैं। हाँ। आवेगी बेटा दो एक दिन में मिठाई। तबे बालक तो उसमें भी राजी हो गए। अर तै के होया, घणे दिन उसके फेर उसके दूसरे, उसका, हाँ, चमासा आ गया इतना। तो आ गया तो उसमें भी टपका आ गया टांड पे। उसने अपना छोरा चढ़ाया। उकै याद आई, बोले, "टपके में तै सारे घर में या माटी बह कै, अर वे बना के मन्नै तो धर राखे, सारे कै बह जाएगी।" अर बोले, "बेटा, या पोटली तार ले।" अर तबे वो पोटली तारण चढ़्या, तब तो वो न्यू चमके मारे, उके हीरे जवाहरात बन रे। अर तब बोल्या, "माँ, इसमें के है?" माँ, या तो चमकै है। बोली के बेटा तार ले। देखी तबे हीरे जवाहरात। उनका तब बढ़िया ता घर बना लिया। और बेटू ठेकरियां का के ओड़ रहवै था फेर। हाँ, भर गया भंडारा। भर गया भंडारे। सारा माटी का लाडुआं का बन गया सा। और तो फेर उसका अगले साल उसके छोटे बेटे का ब्याह था। उन्नै बेबे द्वादशी नै फेर कार्ड भेज्या एकादशी का। हाँ। बोली, वा बे, जब की बार अच्छी कती सब तै बढ़िया ता साड़ी और टुम्मा का तो उड़ै कोन्या। हाँ। और जीजी कती बण ठण कै अर गई। हाँ। और तो बोली, न्यू कहण लागी, बोले, एकादशी आ रही है। न्यू बोली के देख का, के पहर रही है, हम तो साहूकार सां, कदे मेरी बेइज्जती करवा दे ना। हाँ, कपड़ा देख का। आड़ै इतना गाम जुड़ रहा सै, कदे कुछ हो पहर रही हो। हाँ। अर तो बोली, वा तो भाजी आई, न्यू बोली कि इबकी बार तो इसी ना तो किसे की साड़ी। हाँ। और वा तो इतनी टूम पहर रही है, अक चमके मारण है। बोली, हे जाओ, सारी ल्याओ। अर तो बोली, अक जाकै नै कहण लागी, बोले, वा लेण चली वे तो। न्यू बोली कि ना, चालूं कोई ना, उस समय स्याले में बैठूंगी जिस समय मैं पहले बैठाई थी। हाँ। या तो मेरी इज्जत की हुई, हाँ, या तो कपड़ियां की इज्जत हुई, टुम्मा की हुई इज्जत। और बे मैं तो आड़ै रहूंगी। बे कोई ना चली। तो उसका बोला, बे उड़ै रोटी दे कै आओ, तो वे थाला में न्यू सत पकवानी। और बोली, ना बे, ये भी कोई ना खाऊं। जिसी पहले दई थी, वही दो। वही रोटी दे, मैं तो वे रोटी खाऊंगी। बोली कि ना ए, न्यू बोली ना ए, या इज्जत तो पैसे की री जेवर की हुई भाई, हाँ। साहूकारे की इज्जत सै, मेरी तो इज्जत थी ए कोन्या। हाँ। और तबे बे, न्यू बोली, आई वा फिर खुद आई। न्यू बोली कि न्यू बता जे, तेरे धोरै इतना धन माल कित तै आया? हाँ। तू तो गरीब थी। हाँ। न्यू बोली के ये तेरे दिए दिन सै। हाँ। तन्नै जिसी मेरी बेइज्जती करी थी ना, हाँ। गैस माता नै मेरी तो उतनी ए मौज कर दी। मौज कर ली, सुन ली। मैं तो लेकर तो गई थी बेबे अपना सर लकोवण नै डले। हाँ। और बे उनके तो गैस माता नै मेरा तो घर भर दिया। और सब क्याहें की मौज हो रही है। और तबे वा तो न्यू रहगी, अक ओहो, तन्नै तो इसकी गैल बहुत करी तो बुरी थी ना, नीचा दिखाऊं थी, पर या भगवान नै चढ़ाणी हुई तो देखी चढ़ा दी। हाँ। तब ना तो किसे की गरीबी का मजाक उड़ाया करें, और ना समय का उड़ाया करें। बोला, माणस नहीं बोलता, समय बोलता है। और जब समय बोलता है ना, तब बहरियां नै भी सुणन लाग जाया करे। हाँ। और किसी के समय का मजाक मत उड़ाइयो। और बे जिसी गैस माता उस बुढ़िया म्ह आई, इसी सब म्ह आई और कहते सुनते हुंकारा भरते थी, सबकी गैस माता की जय। एकादशी बरतों में बड़ी है, एकादशी बरतों में बड़ी है। सब बरतों में एकादशी बड़ी है, सब बरतों में एकादशी बड़ी है। इसकी भी पूजा ब्रह्मा विष्णु ने करी है, इसकी भी पूजा ब्रह्मा विष्णु ने करी है। एकादशी बरतों में बड़ी है। सब पेड़ों में पीपल जी बड़े हैं, सब पेड़ों में पीपल जी बड़े हैं। इनकी भी पूजा ब्रह्मा विष्णु ने करी है। एकादशी बरतों में बड़ी है। सब पौधा में तुलसा बड़ी है। बैठे बैठी है।